सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज महावीर जयंती है। भगवान महावीर के शत शत नमन। सीबीआई के हीरक जयंती समारोह में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि भ्रष्टाचारी केतनो ताकतवर होवे, बिना हिचक कार्रवाई करे सीबीआई। हार पार के आखिरकार राहुल गांधी कोर्ट के शरण में गेलन। कोर्ट से भेटायल उनकरा जमानत। 13 तारीख के होए सुनवाई। एनसीईआरटी के किताब से मुगल साम्राज्य के अध्याय हटा देवल गेल। कोरोना के देखई अस्पताल में अब मास्क बिहार सरकार जरूरी कर देलक। दिल्ली के पूर्व मुख्यमंत्री सिसोदिया के न्यायिक हिरासत के अवधि 17 दिन आउ बढ़ा देवल गेल। चतरा पलामू सीमा पर लावालौंग के नावाडीह जंगल में पुलिस 5 गो नक्सली के मार गिरौलक। आज नाटो में शामिल हो जाए फिनलैंड। इटली में अंग्रेजी पर लगावल जाए प्रतिबंध। फिनलैंड में एनसीपी जीतल चुनाव। प्रधानमंत्री सना के पार्टी तीसरा नंबर पर पहुंच गलक। अमेरिका में तूफान से भारी तबाही हो गई। यूनिसेफ दावा कैला है कि दुनिया भर के 11 करोड़ लड़की पर मंडरा रहा है बाल बधू बने के खतरा। बेलारूस के सीमा पर परमाणु हथियार तैनात करत रूस। जल जीवन हरियाली के तहत गया जिला में 1246 गो तालाब खोदल जाए। आज शहर में बंद रहत मांस मछली के दुकान। गया जिला के सभे स्कूल आज से मॉर्निंग कर देवल गेल। ई गर्मी के छुट्टी तक मॉर्निंग रहत। मानपुर के बेलहंटी और खंजाहापुर में आग लगे से गेहूं के फसल जर के हो गेल नष्ट। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में चेन्नई लखनऊ के 12 रन से हरा देलक। मियामी ओपन टेस्ट चैंपियन बनलन डेनियल मेदवेदेव। ऑस्ट्रेलियाई क्रिकेटर सभे के वेतन में 50% के वृद्धि कर जाए। महिला क्रिकेटर के वेतन वृद्धि 25% कैल जाए। रियाल मैड्रिड के तरफ से बेंजेमा 7 मिनट के अंदर ठोकलन हैट्रिक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।